পড়রা পড়রা চুড়ি সাগুয়া সাগুয়া চুড়ি চুড়ি নিয়ে গো চুড়ি এ চুড়ি বেলা এ চন্দা তোতে টিকে লাজ লাগুনি মা এ মা প্যান্ট শার্ট পিন্ধি করাইছে গো ଏ ଏଇନେ ଆସିକି ପାଟି କଣ ଏତେ ଜୋରସେ କରୁଛ ମୋ କାନ ଛିଣ୍ଡି ପଡ଼ିଲାଣି ମା ଏ ବୁଆ କେନ୍ତା ହେଲା ଯେ ଗো ତମ ପାଟି ରଡ଼ି ଶୁଣି ମା ଓହୋ ହାଏ। ପାଟି ନେଇ କଲେ କେନ୍ତା ଶୁଣବ ତମେ ମନେ ବୋଲୁଛେ ଏ ଅଜା କଣ ପାଇଁ ଏତେ ଜୋରସେ ଚିତ୍କାର କରୁଛ ସେ କଥା କହୁନା ଓ ଶୁଣ ହେନ୍ତା ହେଲେ କାଁ କାଁ ଯେତିକି ଜୋର ସେ ରଡୁଛେ ଯେ ହଁ ଏ ନନି ଲହର ମନି मोर माया जिरसान बहनी जनता लोग के हंता सही मोर काम देखी कर देबू प्राइज पिंधई देवी हाथ के धरी हंसी देबू मूल करी अनि छे में ढीला मेला अरे मुई परे गो चुड़ी वाला ଏମା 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 ତମେ ଚୁଡ଼ି ବାଲା होय गो ଏ ବୁଢ଼ା ଚୁଡ଼ି ବାଲା ଗୋଟେ କଥା କଥାରେ ନାଇଁ କି ମା हाँ गो ଚିରେ ଚିକା ଚିକେଇ ପକା ତରବରାଟାକେ ଉଲ୍ଟି ଦେଖା ए बुआ ଏ ଅଜା ओ ମତେ ନା हाँ ଏ ମତେ ବା କଳା ରଙ୍ଗ ଚୁଡ଼ି ପସନ୍ଦ ओए बुआ मोना तन के कोलियाटा पसंद लागसे का लोग ଅଛି ତ ओए गो छे हमर बोझाटी गुतरा ଆଲେ ଭଉଣୀ ଯାଉନ କିଆ ଏ ବୁଢ଼ାର ବୋଝାଟା ଓହ୍ଲେଇ ଦଉନ ଆଗ ବୁଢ଼ା अरे सिमन क्या एक नंबर ना जुजुरे ननी एक नंबर ହେଲେ ଅଜା ତମକୁ ତ ଆମେ ସବର ପଲ୍ଲୀରେ କେବେ ବି ଦେଖି ନଥିଲୁ ଆଜି ପ୍ରଥମ ଥର ଦେଖୁଛୁ ओहो ହେଲେ ଅଜା ओ ତମ ପରିଚୟ मोर परिचय सुनबो ହଁ सुन हेंताइले मोर ना होचे पुचू कुरकुरे आर मोर भैर ना होचे पेलू कुरकुरे सुन लो आमर घर होचे छत्तीसगढ़ देवभोग ब्लॉक बरकानी ओए गो ହେଲେ ଅଜା मोर परिचय तो सुन लू ହଁ हेले इथर तोर परिचय देले टिके बोल हेता ଏ ଅଜା ଆମେ ତ ଚାରି ଭଉଣୀ ଅଛୁ ପ୍ରଥମେ କାହାକୁ ପଚାରିବ ଯେ ପଚାରିନି ମା ठीक अच्छे गो बुआ भाबुथिली मुई गोटे को मालती शांति हेबी बोली रे बुआ हेले इनोनी तो चार चारटा मार फुर्ती कर पलाला लागू चैटा जियो फोर चाली रे बुआ लागी पड़ी कर गोटे भी तो सेटिंग करी पारबी आर जदी सेटिंग हैला सियोर फिटिंग करबी आर फिटिंग जदी हैला घर के नी करता बैटिंग करबी आर जेंटा के सेटिंग करी जदी नहीं पारली स्वर्गी गुड़ार भाई मोर लगे छाड़ी दिगर पला भी हैला हेले चार मन के चेटटा धांगरी देखी कर गली ना मुई रस्सा बुड़ा पूरा पूरी केंद्री केन बाटू नारम करबी इबुआ इबुआ देख तो डुमा मनर पर डगो डगो देखुचे जे होय गए गोजिया टोनी ए गोजिया टोनी बोते बोतो इटा मोर साली रेबती परा दिसुचे बुआ ए ननी ये बुआ एता के काली सुंदरी देवता धरला ना बुआ कोइली बेल बसार बोले स्कूल बार झड़ा नहीं जा बोलिए ताके नहीं मानी कर बोला बुआ काली सुंदरिया का स्कूलटा झोपे ही के ना बुआ ले ई जदी काली सुंदरी है बेले मुई भी काला सुंदरा है बेले मुई होचे कैरेक्टरलेस बाबा ननी मुई तो कैरेक्टरलेस बाबा अनिते मुई मत बाबा मुई तो कैरेक्टरलेस बाबा अनिते मुई मत बाबा बुआ एता के मंत्र मारी करे भोगा बाके परवारी
ননি ইহাতে দেখ কেনতা মন্ত্র মারুছে ও মাট্টা কুড়ু তোর ভাই তোর মুড়ে 7 থর পাড়ু আর সে পাড় গোয় 7 দিন পতে নেই ছাড়ু আর তোর মনুষ বলবা মকে ছড়ু আর তোর চুতরে মরি গেড়ার মার পড়ু इटा मारने गए हेतिर लगी ने केंता कर किक मारू ननी हाँ तोर ना कह ना गो ना सुनी की कौन करी ना सुन ले हाँ विद्यारण से स्वर्गी गुड़र पिला चेटा सेटिंग कर देबी होय गो तोर ना टिके को ओ ना सुनी बो होय ए हो जा ए आपन सजा क्या फुला डालो ए आपन सजा क्या फुला डालो तमाल केंता दे मुला के टंग ताके मोलो कंठ हिची की मोलो कंठ जो लोग चाली नहीं पाए फल सा क्या फूल डालो तवा के कहता था मुई लखे टंगार मालो वाह तू लखे टंगिया मालो है घोड़ा कुर्र तू 4 लखे टंगिया मालो बोलू छी ननी सुन हता नहीं से तो के 150 रुपया देगा 150 नेबू 30 टंका पाउच पूजा कर भाटीती मारी देबू सरला बुझलु ए ननी काहे बोलू जे हमर स्वर्गी गुडार भाई मने ए स्वर्गी गुडार पिलारे मई बतम फुला छाती स्वर्गी गुडार पिलारे मई बतम फुला छाती एंता बतरे चुमा मारमु स्वर करूथिबु 1 बजे राती ए हीरा गुदर बिजली बत्ती सुईटी बिजले जल ए हीरा गुदर बिजली बत्ती सुईटी बिजले जल तोरे एंता चंदा रे का तोरा तोरा इरा तो किराना स्टोर की पान दुकान है जगह तोरा तोरा मिलबा तोके ननी हीराकुद के का कर जो छुबा मुखी गुड़ा के जा सुन लो ए मुखी गुड़ार बिजली बत्ती स्विच टिपी देले जलसी मुखी गुड़ार बिजली बत्ती स्विच टिपी देले जलसी तोर एंता गंदरी उला मने स्वर्गी गुड़ार भाई मर के लाइन मारी आले पोणाई खुली कर मारती हेले ननी हां तोर नाटी के करे ना सुनिबो होय ना सुनी की डरी बनी तो ने का तोर नाते खिसा फुटी छे की एओ जा ओ ताले सुना हां मना होय छी बिजुली तोर ना बिजुली हां वाह एतार नाती शॉट मारला रे बुआ एतार ना हो छे बिजुली और एता के जदी मैं बिया बई हेबा बुआ बेले मोर संसार जीवा पूरा उजुली एता के मैं नहीं पारे संभाली ननी बिजुली तू जा ताली बाय आई ल बोल ल यो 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 भोल लगला हो दाटा कुरकुरे खाला पर लगला का करबा बिजली की 11000 वोल्ट है जते बेले तार जन बोर्ड नहीं थी सिका है बोर्ड थी जदी मोर चार्जर कोड के जदी कुछ का देबी बाय चांस बेले मोर ट्रांसफार्मर पूरा कुरकुरा ही जीवा बुआ नहीं पारे एले ई गोटे सरला आर गोटे के देख सी केने गला जे ए बुआ बुझकी घोना देखो तो केडेटा घोना के मोड़े छे हे लगे इटा जदी भुसकी घोना बेले मई भी चंदर सनाए जेन देख सी घोना और सेन भासी चोना और जेन देख सी उगला खाना बेले सेन पासी बड़ बड़ दोना खेती लगी तो कोई सेना राज्य सारा लोग आशा पेड़ी बुढ़ा डेंग नोकिया चंद्र सेना ले ननी ए भुसकी ओए गो ए पाड़ी चोना खाई भुसकी बुआ अरे चाली गले मझारुड़े चाली गले मझारुड़े चाली गले मझारुड़े अरे चाली गले मझारुड़े फांसी जैसी का दो आई जे हेसु गदो गदो रे मोर भुसकिलो दो आई जे हेसु गदो गदो रे मोर भुसकिलो दो आई जे हेसु गदो गदो रे मोर भुसकिलो
গদ গদ রে আমার ভুসকি লদ বাহ ভুসকি নি শুনলা এ ননি ভুসকি খাই খাই এলু ভুসকি আর নাই পারুছু ভুসকি জাগা জানে ঠেঙ্গা দেবি কা ঠুসকি বলে এবং মোর পাকে পুরা উসকি काहेला भुसका मुई भुसका के तुई भुसकी देवी तो रूप रे चोगी नहीं पारू उसकी ननी ए बुढ़ा ए बा बुढ़ा नहीं बोल मोर मुड़े हटा डाकी जीवा दे ननी तोर ना काहे ना गो मन्ना सुनबो होए ए ओजा ओ ए शुक्ला गचे नाचला कोकोड़ा उसना चौलर भाते शुक्ला गचे नाचला कोकोड़ा उसना चौलर भाते आ तमरंता बुढ़ा धंगरा गदा गदा मोर भाते এটা পারুটি ফ্যাক্টরি কি হ্যাঁ পারুটি ফ্যাক্টরি যেন পারুটি না গোদা গোদা পারুটি ভারুতি সিনা পেনা পেনা এটার ঘাতে বি গোদা গোদা কে বুয়া ননি এ ননি এ নড়িয়া উপরে তিনটা কোণা সেতুনে ঝরুছে পানি নড়িয়া উপরে তিনটা কোণা সেতুনে ঝরুছে পানি সবে জানে জন্মি বানের গার পিলা বলি তোকে গ্যারান্টি পটাবি রে ননি ए ओजा ও बटर पचला केंदू बेटा बुट्टी करे खाऊता बटर पचला केंदू बेटा बुट्टी करे खाऊता तमर भुसका ने कहाना नी चोजा हमके टिके देखा होता ঠিক আছে রে ননি ঠিক আছে মোর বোচকানে কাটা আনিছে দেখেন তাহলে তোকে এবে খুলি করে দেখাবি গুটে গুটে করে দেখাবি শুনে তাহলে ননি হ্যাঁ আরে রকম রকম চুড়ি মুই আনিছে গো ধাঙ্গরি সস্তা করে দেবি তোমার চেহারা দেখি করি আরে চিপাটাকে ঢিলা নেবু কহ গো ধাগরি চুড়িবালা আমি বিকি আনিছে তুমি নিও গো বাছি করি ননি জানলু কাটা আনি যে হেলে ইথর তোর না টিকে ক सुनबो হয়ে ए ओजा ও मन्ना होची वर्षा বর্ষা ए बुढ़ा ও याडे सेडे कोन होउछ বর্ষা নেই হেবার যে গো मन्ना वर्षा को ও তোর না বর্ষা কা মুই ভাবুছে বর্ষা হউছে বলি করি হেলে ননি তোর না হউছে বর্ষা আর বেশি পিলা মনকে নাই তোরসা আর তোর গাল দুইটা হিচে ওরসা আর তোকে দেখি কর ভাত খাইলা বেল দিবা বড় বড় দুই গরসা ননি আর তোর বচকা পানা ধরি কর সরসা बाय বাই আমি মিলমু হ্যাঁ
বুয়া সরলা আর গো এ পটনে ঠাটো এ ননি ঠাটো এ ননি সিরলি গুড়েন ওই দেখ তো এ বুয়া নেই শুনবার নজর কেনতা কর ফিরুছে হেতা নজর নেই ফিরা বুড়ে ননি এ ননি ए चांद मेरी बाहों में आ जाओ मुझको तड़पा तड़पा के न जाओ मेरा दिल मेरा प्यार को मत ठुकराओ मनीष काटो বেশি কলু না নাটো মারবি এবে লাতা বলে এবে সিধা মোর বাট এটার মোটাতি এড়কি বট ডেণু সাপট এড়কি ডাঙ্গটা সমি যাইছে সেতির লাগি নেকে ডেণু সাপ জানতা টিও বিটো করছি ই বি তার ওটাকে টিও বিটো করুছে রে বুয়া এ আচ্ছা ওটা দে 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 ওটা দে দে কুকুরা কেনতা ফকুছে রে বুয়া ওটা দে দে এ ননি ওটা দে দে ওটা দে মা আমার ননি ফরুছে বলে ওটা শিওর দেবা গ্যারেন্টি দেবা ওটা যদি দেলা বেলে অমলেট ফুটেই কত খাইবি দেখো তো ভাগরে কুকুর মানে ভাগ দেখো তো আমার কুকুরা অন্ডা দেলা কিনি দেবার তা যে নাকি কুকুর আসি বেটি নেবা লেগে লাগলা না যে হেলে মুই বুঝিনি পারবা এটা গঞ্জা অন্ডা দেলা কি পেটি অন্ডা দেলা মাতর ডাকলা গঞ্জা ডাকলা পরা হো পাক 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 হেলে দেখছি যাহা বি হউ গঞ্জা যদি ডাকিতে বেলে গঞ্জা অন্ডা দিথিবা দেখছি বুয়া কে অন্ডা দিতে যে ওই ওই हे प्रभु हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद ये क्या हुआ ये क्या हुआ नहीं ये क्या हुआ 2020 कुश्ती गोला कोरोना महामारी और आमर ननी पिला आसी कर स्वर्गी गुड़ा गाती देला गोटे अंडा पारी वाह এটা কে अंडा रे लिंग समधी এটা তুমি একা চিনবো বা তোমার লাগবেলি নথিলা লোকে ডঙ্গর তলিয়া লাগবো না চিনবো এটা ট্রেন কো अंडा বার দিছুছে কে अंडा এটা এ ননি কে अंडा এটা এ আচ্ছা আমাকে এতিকি বি জানা নেই হ্যাঁ এই অন্ডাটা মু দেইছি মানে এই অন্ডাটা মোরা ও তুই দিছু মই এটা ছেল अंडा বলুছিলি না নেই মা দিস বাকেট এটা ঘুসরি অন্ডা এন্তি লাগুছে বাকিটা মোর অন্ডা पहले ती घुसरी अंडा भी फुटा सुई बोल ओए लागु जे, छेटा अच्छा। घुसरी के प्यार पूरी करूथिला हेमा নাই নাই হ্যাঁ। সে অন্ডাটা দিলাম हां तो मोर पाके तो मी उस्मा बेरे নাই নাই দিলাম ती नबू ए बुआ দেখি আসা গাই গেল ए बुआ रा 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 अरे पूरा আমার অন্ডাকে বেটি কা নি যাইছি
मला कोने नाही ए बुआ कर कांदुचे मराठा दिया गन हे तमर मूड फुटाई देबी ठीक আছে পুরা পুরি নাই কর বুয়া ধর ई बाजे ধর তুই একা উসমা এ বুয়া উসমা বুঝা বুয়া কো দেখ তো আপর মারলা পরা কହୁছে যে हेले अच्छा ও हेले जानी छा কেটা গো तुमको देखी ना হ্যাঁ मो छाती भीतरटा ना হ্যাঁ कर्ण गोटे हे जाउची কেটা হইছে গো ए अच्छा ও मो छाती भीतरर फीलिंग्स काईबी হ্যাঁ তো ए अच्छा क्लोज योर आई ए अच्छा आज ना अब भारी हार्ट देखा जाउछा হেতাইলে বিনা পেন গাবি কর পি দে গো ଆଉ ତୁମକୁ ଦେଖି ନା ମୋ ଛାତି ଭିତରଟା କଣ ଗୋଟେ ହେଇଯାଉଛି ମା ଏହା ଝିଅ ମୋ ଛାତି ଭିତରଟା ନା ଘା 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 ହେଇଯାଉଛି तम मुंड फाटिकी रक्त जाऊची मा देखी पारु न की এমা হয়তো কেতে রকত ভারুছে বুয়া হেলে আজা ও তমে দুসরাটা ভাবুথিল কে নি দুসরাটা নি ভাবুতি সত্যি হয় হেলে আজা ও ଆଉ ଗୋଟେ କଥା କହିବା ତ ମୁଁ ଭୁଲି ଯାଇଥିଲି কেনটা কয়বাটা ভুলি ଏ যাইছো ଆଜା ଇ ମୋ ଚେହେରା ନେ ଅଛେ গো জাদু 8 দিন হেলা ন গন্ধু যে ঢোর ঢোর কেবে নাই গাদু ଥରେ ଦେଖିଦେଲେ ଆଜା গো ভুলি नहीं পারু আন্দ্রে পাশা চুলি বগর আজা ই ମୋ ଚେହେରା ନେ ଅଛେ গো জাদু ই ମୋ ଚେହେରା ନେ ଅଛେ গো ଜାଦୁ ଥରେ ଦେଖିଦେଲେ ଆଜା গো ଭୁଲି नहीं ପାରୁ ଥରେ ଦେଖିଦେଲେ ଆଜା গো ଭୁଲି नहीं ପାରୁ ଯାଉଛେ ସାରା ଏ ମୋର ବାଉରା ଝୁଲି ହେଉଥିବୁ ଦେଖି ମୋ ଚେହେରା ଯାଉଛେ ସାରା ଏ ମୋର ବାଉରା ଝୁଲି ହେଉଥିବୁ ଦେଖି ମୋ ଚେହେରା ଏକର ଦିଲ ଭିତରେ ରହିଯିବି ଜାଣିଥିବୁ ଜେନା ଗଜା ଇ ମୋ ଚେହେରା ନେ ଅଛେ ଗো ଜାଦୁ ଇ ମୋ ଚେହେରା ନେ ଅଛେ ଗো ଜାଦୁ ଥରେ ଦେଖିଦେଲେ ଆଜା ଗো ଭୁଲି नहीं ପାରୁ ଥରେ ଦେଖିଦେଲେ ଆଜା ଗो ଭୁଲି नहीं ପାରୁ হেলে ননি हाँ জানলি হেলা তোর না ମୋ ନାଁଟା ହେଲା হ্যাঁ ଟିକି কি হয় আর আনিছে মই চুড়ি বিকি সত্যি? দেমি তোর হাতকে ধরে ঢুকি আর ননি আজি পতে মই কাহার উধার নি রোকে বাকি ओके अच्छा ওকে ওজা बाय বাই टेक केयर ओके का केयर बोला वाह मैं मेडिकल केयर के काटा बोलती ना जा हो तोलार गोट ए वाह झकमक ए ननी रूप सुंदरी ओगो ए इबार टिका अरे ननिया नहीं आसु मुई जीबी मुई भी नहीं जा
स्वर्गी गुड़ार भाई मन के पटाबी ओ दादा मने के अछो जीवा लोग खाली थिलाटा मन जीवन ने तमर गर्लफ्रेंड मन खराब भाबे देखो ननी मुई आगे जीबी ठीक আছে তাহলে নাও জগলা আরে পাকাটা করতে বলে জগলতে পড়া মকল না টোটাল টিয়ারে টিয়ারে আরে হ केना जाइथिल ननी ए आजा ओ मु बजाइथिली मां केंती के गो ए मां छी हां सेटा खण तुमको कहबी ना बड़े तू छी कर जाइथिलु ए आजा ओ मु काम रे जाइथिली हां हां ठीक अछि हेले ननी हां तोर नाटी के करे ए आजा ओ ना सुनिबई ना होए ए ओ चंदा मुड़ा पुड़ा ए बुआ उचका मु बुढ़ा हेले भी एबे भी पूरा धंगरा अछि रे नहीं नानी नहीं से सब किछ चालीबानी मां नहीं नहीं चलवा ए आजा ओ कथा रे अछि परा केटा गो सेटा भी जानी ना हां ए ओ ए पटत पटा कुल पटा उरी पटाटे पटत पटा कुल पटा उरी पटाटे एकला तुला आसपा जा पहिनी कथाटे ननी हां पछे कोई बुका कथा तो के कथा गोटे कहू जे सुन ताइले ए मां हां ए ननी हां ये लाल गोला गोला पलसा फूल दूर के दिसे लालो लाल गोला गोला पलसा फूल दूर के दिसे लालो तोर एंता भांगड़ी देखी पिपुड़ा थिपड़ी करू छे लालो हेले ननी ए आजा ओ तोर नाटी के करे मोना होए ए ओ एते शीघ्र होए ताले ठीक अछि मां हां ए आजा मोना हेउची ना हां मोना होची फुला ए ओ ए गारे जिति लोक अछंती ना हां ए समस्त मत करंती केला मां ओहो तोर ना हउ छे फूल हाय अति उतु 3 टंकिया मालो अतका सब लोग करू छन गेलो हेले ननी सब कथा सुनली जानली हेले मुई जेन काम लगा से से काम टिके सुनो रे ए आजा ओ एमिति को काम रही जाई छी मां अच्छा ननी मने हां तमे तो चियाटा टुकेल छ तमर भितरे यार गोटे जन सुंदरी टुकेल थिला जे नीलिया ड्रेस पिंदी कर से टुकेल किए टिके कहो ए आजा ओ जो सुंदरी चाटे नाथिला से होचा हमरे साबर पळे रे राजा जे मां ओहो ये तमर से राजा जमा के मोर भंजा संगे सेटिंग ही परवा के नागो जम्मा ए परिबनी के हला जे बिहा कर दम गो ओ हमर जे माना देखिबा को राजा कुमारी परिमा मोर भंजा भी देखिबा को राजा कुमार सतरी ओए ए ओ तम भंजा सतरी देखिबा को भारी सुंदर हां बेसी सुंदर पूरा गुलाम वाला हाथी भलिया सुंदर ए मां ए आजा ओ भलरे कहि दोची मां हां ए जगह छाड़ी चली जा के हला जे प्रस्ताव नहीं करे छे परि भाणजा सहित ना हां हम जे मारा मेल ना हेई परिबनी ही परवा हेई परिबनी हेई परिबनी हेई परिबो हेई परिबो हेई परिबो एमितिरे मानी बुनी तो नी ए भौणी माने
देखू जहान मा ए बुढ़ा को दारू ना का धोतीटा खलिबाम ना এ নাই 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 মুই ভিতরে পেম্পস নাই পিনলার এ বুয়া পেম্পস নাই পিনলার গো রানী মনে ছানো গো এ গো ছানো এ সরকি গুলা তো দাম ধো এই মনে মকে বলৎকার কর দেবে বুয়া ছানো গো এ গো মনে সারে দাঁড়া Alo, isang nga man